ओह् दिक्खो, साधु कि'यां मस्त होइयै हवन करा करदा ऐ। इसी में किन्ने बारी ठाकेआ, पर इसी मेरी गल्ल कोई समझ निं औंदी। में किन्ने बारी मास ते हड्डियां एह्दी कुंडी च बी सुट्टियां, पर एह् बाज निं आया। अच्छा, तां पैह्ले इस्सै दी खबर लेई लैन्ना। बंद कर एह् जंतर-मंतर। तुगी किन्नी बारी मारीच ने आखेआ जे रावण दा हुकम ऐ जे इस लाके च कोई बी जग हवन निं करी सकदा। पर तूं सुनियै अनसुनी करी दिन्ना ऐ। असेंगी की रोह् चढ़ान्ना ऐ? तुगी पता नेईं जे अस कु'न आं? मिगी ते सब पता ऐ, पर तुसेंगी मेरा पता निं लभदा। केह् करां? मेरी इक मजबूरी ऐ, तां गै थुआड़ियां करैखियां सैह्न करनियां पवा करदियां न। अच्छा, तां ओह् मजबूरी ते दस्सो मुनि महाराज। दुष्टो, में जन कल्याण आस्तै इक जग दा संकल्प कीता हा। जेकर में क्रोध करना, तां जग निष्फल होई जंदा ऐ। पर थुआड़ा दिनो-बदिन बधदा दुराचार हून होर निं जरन होंदा। थुआड़ा हून बंदोबस्त करने गै पौना ऐ। तूं केह् करना? अज्ज असें गै तेरा कम्म मकाई ओड़ना। मारीच, चुक्क इसदा समान ते दूर जाइयै सुट्ट। बस, बस, हून होर निं जरन होंदा। लै, अज्ज तेरा जाला गै मकाई ओड़ना। सुबाहु, मारीच, तुस कुत्थै ओ? तौले आओ, में जा करनी आं। चल मारीच, इस साधु दे चक्करा च अस भुल्ली गै गे जे अज्ज असें अपनी माऊ कन्नै मलाटी करनी ही। इसी फ्ही दिक्खी लैगे। सदानंद। जी गुरुजी। मिगी जल दा पात्र दे। हून इ'नेंगी मारियै गै जग होग। बलगो, बलगो महामुनि, एह् कम्म निं करेओ। नारद जी, तुस? केह्ड़ा कम्म निं करां? बिंद साह् ते लैन देओ, जला दा पात्र मिगी देओ। कोई बड्डी गै गल्ल लब्भा करदी जे तुस द्रौड़दे आए ओ। एह् लैओ, जल दा पात्र। तुस ते श्राप देइयै नर्थ करन लगे हे। शुकर ऐ जे में इत्थै गै आवा करदा हा। श्राप कन्नै नर्थ? एह् केह् आखा करदे ओ? हां, असेंगी थुआड़ी शक्ति दी लोड़ ऐ ते कन्नै राक्षसें दे खात्मे आस्तै ओह् शक्ति देवतें दे कम्म आनी ऐ। थुआड़ी गल्ल गी समझना बड़ा मुश्कल ऐ। तुस अपनी योजना दस्सो। हून में समझी लेआ जे तुस इ'यां इत्थै नेईं आए। चलो, इ'यां गै सेही, योजना ते ब्रह्मा जी ने बनाई दी ऐ। में ते छड़ा उसदा इक अंश सुनियै आई गेआ हा। तुस क्रोध छोड़ी ओड़ो ते राजा दशरथ कोल जाओ ते राम जी गी अपने जग दी रक्षा आस्तै लेई आओ। अज्ज थुआड़ी कोई बी गल्ल मेरे पल्ले निं पवा 'रदी। भला इन्ने सालें बाद दशरथ ने पुत्तरै दा मूंह दिक्खेआ ते ओह् उसी मेरे कन्नै राक्षसें गी मारने आस्तै भेजी देग? कनेहियां गल्लां करा करदे? बस इत्थै गै ब्रह्मा जी गी थुआड़ी लोड़ पेई ऐ। राजा दशरथ तुसेंगी ते थुआड़े क्रोध गी चंगी चाल्ली जानदे न ते ओह् ना निं करन लगे। तुसें राम जी गी अपने गुप्त अस्त्र-शस्त्र ते अपनी शक्ति देइयै देवतें दे इस कम्म गी शुरू करवाना ऐ। हां, हां, एह् सब उस रावण दे वध आस्तै तुसें त्यार कीते दा ऐ। हून सब समझ च आई गेआ। अच्छा, मेरा कम्म मुक्का। सदानंद, में अयोध्या जा करना ते तूं इत्थै जग दा सारा सरिस्ता करी ओड़ेआ।